एक तो झूठ बोलथस, ओतको म हमन के संग में जबान लड़ाथस। पीट रे बच्चू साले ला। ए ले साला, अब ले झूठ बोले ल भुलाई जाबे हमन करा। ए ले चट ले रे, ए ले चटाचट। चोर साला बच्चू चूंटी ला अपन मन कम कम नंबर 5 मोला पीटत हे। पीट रे चू दांते दांते दाल वाला के साले के। एकर चक्कर में बिहना बिहना घर में हमन मार खाए हन। ए ले साला चट ले रे। आइंदा साला हमन के मुहटा में बिहना बिहना दार बेचे मत आबे। आ, का बनी यहाँ बे? साला हो बिना मतलब के तुमन मोला मारे हा। देखिए ना बाबू, ये फल के दाम फल बेच करी। चुप साला दाल वाला, ओभर एक्टिंग मारा था सामान के सामने। बाबू रे, आज तो अतके पीटे हा, ज्यादा नाटक करबे, झूठ बोलबे ना, तो एको दिन अउ अतके पीटिया। साला हो, तुमन गलती करे हा, मोला मारा था, तुमन कम नंबर पाते, एमा मोर का गलती है बे? गलती ये है तोर कि तैं हमन करा झूठ बोले। तैं ओतका कन पढ़ के आत रहे, ओतको म हमन करा फांस मारत रहे, कुछु नहीं पढ़े, कुछु नहीं पढ़े है कहत रहे। साले पढ़े है करके बता देते त हमन का तोर करा पूछ डारतेन। साला हो तुमन जलन हा, मोला बिना मतलब के मारे हा। देखिए एकर बदला मैं लेके रही हा। बदला जतका बे तोर लेना है ना, ओतका बे लेबे। अभी फिलहाल तैं जगह गायब हो जा, नहीं तो बदला लेके लायक नहीं रहिबे। जात हा साला हो, लेकिन देखिए ना, बताहा तुमन ला मैं। ते का बताबे रे साले दाल वाला हमन ला? चल बे बच्चू भाई के चली घर। नहीं तो ज्यादा लोडिंग हो जाही ना, त रेंगे नहीं सकबो। हाँ बे, सही कहा, नहीं तो अम्मा जानी त अत्ती मारी। हाँ बे गोल्डी, हमन स्कूल में भर्ती हो जाबो त एती ओती कुकुर से घूमे भी पान का रे। हाँ, हाँ। हाँ हो बे। स्कूल जाबे त कहाँ कोत ला घूमे पाबे? हाँ बे गोल्डी, तोला अम्मा ओतका बेरा 2 रुपया देस तेल ढाले हस कि नहीं रे? का बे, मैं ओकर बाजी राव खा दे रे 2 रुपया वाला। अबे साले गधा चसे तैं सफा, मस्त 2 रुपया के लौची खोलवाए तेन तभी माला माल हो जाए तेन। बाबू ये अभी 2 रुपया मना तैं 100 रुपया कमा डाले ते 100 रुपया। हे, 2 रुपया में कैसे 100 रुपया पाबे बे? अरे गोल्डी, तैं आजकल दाल वाला के दुकान नहीं जास का बे? हाँ, आजकल मैं आने के दुकान जात हाँ। ओ साले दाल वाला ह उधारी नहीं दे है। तेकरे बा भाई के तैं नहीं जानत हस। बाबू रे दाल वाला के दुकान में ना मस्त मस्त लौची आए, 1-1 रुपया, 2-2 रुपया वाला। जेला खुलवाबे ना, त 1 रुपया में 10 रुपया मिल जाथे अउ खाए के भी मिलथे। ले, ले, लेन ता, एको दिन पैसा धरबो ना, त ओकरे दुकान जाबो। हाँ, त अउ बता, एको जगह चिरई खोंधरवा देखे हस, या फिर कहूँ में के खदान में ताला होत होही, या फिर कहूँ में एको ठो कुकुर पिला जमने होही, त बता ना बे, जानत हो बेटा रे, कुकुर पिला पोसबो। वोला तो नहीं जानत हा, लेकिन न करिया काका मन के बियारा म अब्बड़ अकन पुटुक फूटत हे आजकल। अबे साले गधा, त पहिली ले नी बता रहिते रे। चल, चल, जाबो अब करिया काका मन के बियारा म, अब फोटो लेके आबो। ये दादा, ये मन एती लोती कैसे कूदत हे रे? का कहे रे साला का? कोन एती ओती कूदत हे? साला तैं अंते अंते दौड़त हस। हाँ? बाबू रे, मैं जान डारेंव तुमन दारू पी के आए हा। का कर लेबे रे साले बाबू, दारू पी के आए हवन त हमन हा। साला स्कूल कोती टेंशन में आवन, अउ टेंशन मत दे हमन ला तैं, नहीं तो इतना मारा, इतना मारन बाबू रे। साला हो, एक तो अपन मन दारू पी के आए, ऊपर से हमन ला धमकी देथे। रुका बाबू रे, जाके अम्मा ल बतात हंव। चल तो गोल्डी, अम्मा ल बता के आबो। अब नहीं रे भाई, बारू धान नहीं, हमन कछु नहीं पिए हन। त ये ती कहारत हे, तेहा का फॉक के सेंट हे? अउ ऊपर से गोड़ हाथ घलो लड़मड़ात हे। बाबू रे, तुमन कतको झूठ बोला ना, मैं जानत हंव तुमन दारू पी के आए तेला। जाके अम्मा ल बताहूं, तुमन ला मार खाहूं, अत्ती मारी डंडा ही डंडा, तुमन मजा आ जही। अरे बारूद, तैं हमन के भाई नोहस का रे? तैं हमन ला मार खवाबे त तोला बढ़िया लागी रे, हाय रे भाई। ओ दे, देख, देख रे गोल्डी, देख कैसे गोठियाथे पूरा दरुहा मन सही। चा, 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 अम्मा ल बताबो चा। अरे मोर नान अकन छोटे क्यूट भाई बारूद, एक एक रुपया ले लो, अरे चॉकलेट खाबा, अम्मा ल मत बता दारू पी के आए कहिके। आहा, आहा, मैं तो बताबे करिहां। रेवा तो 5-5 रुपया ले ला रे, अउ झन बताहा। 5 रुपया में का होही? तैं 10 रुपया दहा कहिबे ना, तभो बताहा अम्मा ला। ओए चल, अरे मोर भाई, 20 रुपया ले ले, वाह, कोई मत बताहा। हाँ, हाँ, मान जा रे बारूद, मान जा। हाँ, ले, ले, ले भाई बारूद, 20 रुपया ले ले। तबे साले गोल्डी, तोर चक्कर में 20 रुपया में रुक गे। बाबू रे, अभी कम से कम 50-50 रुपया मिले रहतिस दोनों कोई ला। साले हफर ह कभू 20 रुपया देखे नइ, कहूँ आज 20 रुपया मोहा गे हे। अउ तुमन का देखत हा? देवा चला जल्दी पैसा। हाँ, ये ले रे भाई, अब कोनो झन बताबे, हमन जात हन सुतबो। हाँ, हाँ, दे दे। अउ ना, जब तक ले तुमन के मुंह महकत रही, ततका बेर ले एक एक घंटा म मोला 20-20 रुपया देवत रहिहा। नी तो बाबू रे, जानथा ना तुमन मोला, अम्मा जाके बता दिहां मैं हा। अउ तुमन के इहू देहा तिहू पैसा ह डूब जाही। हाँ रे भाई बारूद, जतका पैसा कमाथन ते काकर बर, तोरे बर तो रे मोर भाई। ओए जा खाए के खाबे ते हा, अउ हमन ला घर म सुतन दे। हाँ, हाँ, जावा आराम करा तुमन। चल, चल बे बारूद, लॉटरी खोलवाबो कहत रहे रे। काला कथे बे गोल्डी साले, लॉटरी जानथस? तई ह तो अभी बतात रहे बे, लॉटरी खोलवाबो कहिके। बाबू रे, ओहा तोर पैसा के खोलवाबो कहत रहेन। मोर पैसा के लॉटरी वॉटरी खोलवाहां कहिके सोचत होबे ना, त भुला जात हे। लेकिन एमा के तो आधा पैसा मोरे ना। दुनो कोई 20-20 रुपया ले लहा कहिके दे हे ओमन ह। बाबू रे, होशियार चंदा हे। साला अभी तैं नी रहते ना, त मैं अकेला ओमन का 50 नहीं तो 100 रुपया मांगे रहते। तैं बीच में गोठिया के आज के धंधा ला पूरा मंदा कर दे हे। एमा के कुछ फुर्ती कौड़ी कुछ नहीं मिले बाबू रे, तोला भाग जाए कर रे, नहीं तो मार पड़ जही। निकला भरवा हो घर ले बाहर, शरम नहीं आ रोगहा तुमन ला, दारू पी के आए हवा घर मा। ये दादा, ये मन ला मार पड़ी कस लगाथे। चाचा, भागबो ए गोल्डी, भागबो नहीं, हमू मन ला पड़ जही। ए लेवा रोगहा हो, अउ धरा तुमन के मोबाइल ला कचा दे हे, आज के बाद नहीं चला पाओ कभू मोबाइल ला। आई दाई अम्मा, मारत काबर हस ओ? भरवा हो, दारू पी के आए हे घर में, त मार नहीं खाता, काय खाहा? मारेस त ठीक करे, लेकिन मोबाइल ला का कचार दे हे वो? मोबाइल के चक्कर में सफ्फा बिगड़े हा तुमन हा, ओकरे बर परीक्षा में फेल होए हा, अउ घर में दारू पी के आत हा, गलती ऊपर गलती करत जात हा तुमन तो। हे, त तोला कोन कहिस हमन दारू पी के आएन कहिके? मोला तो लागथे बे बच्चू बारूद बता दिस अम्मा ला। बारूद हा नी बताहे, तुमन के सकल ला देखे ना छुतहा मुकान ला, त जान डारे मैं दारू पी के आए हा कहिके। निकला रोगहा हो मोर घर ले बाहर, अउ आज के बाद मोला अम्मा मत कही कोहा करिहा। अउ अगर दारू पीना रही ना, त घर के डेहरी ला पार मत करिहा। नहीं हो अम्मा, नहीं, गलती हो गे, गलती हो गे, माफ कर दे, आज के बाद हमन कभू दारू नहीं पियन। हमन ला परीक्षा में सर ह जानबूझ के कम नंबर दिस, ओकरे नाम से ना हमन टेंशने टेंशन में दारू पी देहेन। तुमन ला जानबूझ के कम नंबर नहीं दे, तुमन खुद गधा आया। कुछु नहीं जाना तुमन ह, फालतू गिरी में बस रहिथा। मैं रहितेंव तुंहर सर के जगह म त पूरा फेल कर देते तुमन ला। अब नहीं हो अम्मा, उसना नो हे। चुप भरवा तैं अउ निकल घर ले बाहर। नी तो ना बेशरम के गोजी ह टूट जाही आज। अब चल रे बच्चू, भागे, भागे करा ले, नी तो मार परही हमन ला। हाँ, हाँ, त सही कथे, चल भागिए करा ले। अरे यार, अच्छू, मैं गलत सलत कच्चू नहीं लिखे यार, पेपर में सही सही लिखे, तभो साले सर ना कम कम नंबर दे जानबूझ के, ओकर चक्कर में घर में अम्मा मारिस हमन ला। हाँ यार बच्चू, आज हमन के दिन ठीक नहीं है, अत्ती मार परत हमन ला, पूरा दिमाग खराब हो गे हे। अम्मा बिना मतलब के मोबाइल ला पटक दे हे, काला चलाहां अब मैं हा। असना जिंदगी जिए ले अच्छा तो मैं फांसी होके मर जाते। अउ पता नहीं अम्मा कैसे पता चल गे त हमन दारू पिए हन ते हा। जिंदगी में पहली बार दारू पिए हन, ओतको मार खा गे हन। कोई शौक से नहीं पिए रहे हन, टेंशन में पिए रहे हन दारू ला। आज के बाद अब कभू दारू नहीं पिया मैं हा। हाँ, तुमन काबर रोवत हवे साला अच्छू बच्चू? साले करिया तेहा उजले में नमक छीट के आथस, काबर रोवत हन तेला नहीं जानत हस तेहा? मैं का जानी हबे? तुमन तो मस्त स्कूल में बैठ के दारू पियत रहा। हाँ, भाई गा मैं जान डारे गा। तुमन ला ना ज्यादा चघ गिस होही नशा ना, तेकर बर रोवत होहा। काबर कि दरुहा आदमी मन ह हमेशा दारू पिए के बाद रोथे। अउ सनन गोली खवैया मन ह हाँसथे। ओकरे साला करिया तैं दिन भर सनन गोली खा के हे, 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 हे कहत रथस। अब कहि दे तेकर मतलब उसने थोड़ी ना यार। त कैसे चीज से बताता है? भाई गे बे बच्चू, वो बात ला हटावा। अउ डॉक्टर झटका ना, तुमन ला अपन लैब में बलाइस हे, जहाँ के नहीं तेला बतावा। डॉक्टर झटका हा? डॉक्टर झटका हमन ला काबर बलाइस हे? वो का टाइम मशीन बना हे ना, तेला चला के देखना हे। हे, का कहे डॉक्टर झटका टाइम मशीन बना हे? हाँ हो, ओकरे टेस्टिंग करे बर हमन तीनों कोई ला बलाइस हे। अरे, यह तो बहुत अच्छा बात है, चल, चल, चलबो जल्दी।